सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश भर में लोहड़ी के परब धूमधाम से मनावल जा रहल हे। लोग करतन पतंगबाजी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अटल सेतु के कैलन उद्घाटन। कुछ देर सेतु पर पैदले इधर उधर घूमलन। डीआरडीओ नई पीढ़ी के आकाश मिसाइल के कैलक सफल परीक्षण। राष्ट्रपति और उपराष्ट्रपति के भेटायल राम मंदिर प्राण प्रतिष्ठा के न्योता। बीजेपी आज नमो मतदाता सम्मेलन करत। आज महागठबंधन के नेता वर्चुअली जुटतन। शिवराज सिंह चौहान कहलन कि ऊ रिजेक्ट मुख्यमंत्री न हथ। महाकाल मंदिर में 250 क्विंटल लड्डू तैयार कैल जा रहल हे। 22 तारीख के होयत अयोध्या में एकर वितरण। आज 96,823 शिक्षक के भेटायत बिहार में नियुक्ति पत्र। प्रदेश के 35 जिला के तापमान 10 डिग्री से नीचे आ गेल हे। यमन में हेती विद्रोही के खिलाफ कार्रवाई कैलक हे अमेरिका और इंग्लैंड। ब्रिटिश प्रधानमंत्री सुनक यूक्रेन पहुंच के राष्ट्रपति से कैलन मुलाकात। जापान प्रक्षेपित कैलक उपग्रह ई उत्तर कोरिया के मिसाइल पर रखत नजर। प्राथमिक विद्यालय कटारी नंबर 1 में सिलेंडर फटे से मध्याह्न भोजन के सामान जर गेलक। गया में डीलर सभे के हड़ताल खत्म हो गए। क्लास 1 से क्लास 8 तक के लइकन के स्कूल ठंडा के चलते गया जिला में बंद कर देवल गेल। 16 तारीख तक स्कूल बंद रहत। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के खिलाफ टेस्ट खेले लेल भारतीय टीम के घोषणा कर देवल गेल। एकर कप्तान रोहित शर्मा रहतन और उप कप्तान बुमराह के बनावल गेल है। छत्तीसगढ़ के खिलाफ रणजी में बिहार पहिलका पारी में 108 रन बनौलक। सात्विक और चिराग के जोड़ी मलेशिया ओपन के सेमीफाइनल में जगह बना लेलक। पाकिस्तान पहिलका टी20 मैच न्यूजीलैंड के हरा देलक। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।